मां जिंदा लाश थी नथी जीअण चाहियां। मूंखे मुंहिंजा हक़ घुर्जनि, मूंखे मुंहिंजी मोहबत घुर्जे। तू ये सब शयूं तॾहिं हासिल करे सघंदीअ जॾहिं तू पाण खे संभालींदी। पाण खे संभाल, ईअं त तुंहिंजे वजूद जा एतिरा सना भोर थी पवंदा जो तोखे पाण संभालण मुश्किल थी पवंदो। मूं जहिड़ी निदोरी छोरियुनि जो अहिड़ो वजूद टुटी चुको आहे। न खपे मूंखे अहिड़ी ज़िंदगी। मूंखे मौत घुर्जे। हिम्मत कर ज़ेब, हिम्मत। असां त न चोटी जा ज़ोर लाथा आहिनि, कुझु की नथो वरे छा करियूं। जहांगीर त पंहिंजो वादो पूरो कयो, पर बाबे ॾिठई न कीअं हुनजे पीउ खे बेइज़तो करे कढी छॾियो। ऐं हाणे मुंहिंजो हक़ थो बख़्शे वञे। इन खां मौत अचे त भलो आहे। अलाह कंदो का न का राह निकिरी ईंदी। दिलि सां खोड़ ई नथो लॻे। बाबू मूंखे जीअरो पूरे छॾींदो, पर मुंहिंजो पेर कॾहिं ॿाहिरि न कंदो। कहिड़ा वेही ख्वाब ॾिसां, हर गुरु पाण खे वेही साड़ियां। ना ई कोट किरंदा, ना ई वरी मां आज़ाद थींदसि। इन खां ख़ुदकुशी करे छॾियां त भलो आहे। मूंखे मुंहिंजी मोहबत घुर्जे। तू ये सब शयूं तॾहिं हासिल करे सघंदीअ जॾहिं तू पाण खे संभालींदी। पाण खे संभाल, ईअं त तुंहिंजे वजूद जा एतिरा सना भोर थी पवंदा जो तोखे पाण संभालण मुश्किल थी पवंदो। मूं जहिड़ी निदोरी छोरियुनि जो अहिड़ो वजूद टुटी चुको आहे। न खपे मूंखे अहिड़ी ज़िंदगी। मूंखे मौत घुर्जे। हिम्मत कर ज़ेब, हिम्मत। असां त न चोटी जा ज़ोर लाथा आहिनि, कुझु की नथो वरे छा करियूं। जहांगीर त पंहिंजो वादो पूरो कयो, पर बाबे ॾिठई न कीअं हुनजे पीउ खे बेइज़तो करे कढी छॾियो। ऐं हाणे मुंहिंजो हक़ थो बख़्शे वञे। इन खां मौत अचे त भलो आहे। अलाह कंदो का न का राह निकिरी ईंदी। दिलि सां खोड़ ई नथो लॻे। बाबू मूंखे जीअरो पूरे छॾींदो, पर मुंहिंजो पेर कॾहिं ॿाहिरि न कंदो। कहिड़ा वेही ख्वाब ॾिसां, हर गुरु पाण खे वेही साड़ियां। ना ई कोट किरंदा, ना ई वरी मां आज़ाद थींदसि। इन खां ख़ुदकुशी करे छॾियां त भलो आहे। न हूंदसि, न वरी इन्हनि कोटनि करण जो इंतज़ार कंदसि। ख़ुदकुशी हराम आहे ज़ेब, अकुल खां कमु वठ। मत को कार करे विझी चरी तू हर भरो दिलि लाथी आहे। उहा मारू हुई जो नंढड़ खे थी मरी वई। तूं त भाग भरी आहीं जो अमजद अची वियो आहे। ऐं जंहिंजा ॿाहिरि हूंदा आहिनि उहे ग़म ऐं उल्के खे हथु कोन लाहींदियूं आहिनि। अधे खे ख़बर आहे त बाबू मुंहिंजो हक़ बख़्शे वियो आहे, पर हुन अञा त कुझु कोन कयो आहे। अञा कॾहिं कुझु हूंदो। हर कमु वक़्त जी नज़ाकत ऐं मुनासिबत सां थींदो आहे। अमजद पढ़ियल गिढ़ियल आहे, तूं ज़रूरु पीउ खे चवंदो। मां हिमत नथी ॿधी सघां, न त मां ई अधे खे चवां। तूं अमजद खे हाल भाई बणाईंदी त हुनमें तुंहिंजो भलो आहे। तूं ज़रूरु तो लाइ कुझु न कुझु कंदो। अजमल हाल वाल कि नई ताज़ी ख़बरूं त ॿुधा। सदा तव्हांजी दुआऊं न ख़ैरु लॻो पियो आहे। इहो सुबुह नूरल जमादार ज़मीनुनि ते नज़र आयो, छा ॻाल्हि आहे? खीसो ख़ाली त कोन थियो अथसि? सरकार हिकु ख़ासि ख़बर ॿुधाइण आयो। वरी कहिड़ी? सरकार हुन ॿुधायो पियो त निसार नाले हिकु शख़्स पंहिंजे पीउ जे क़त्ल जी FIR कटाइण आयो। वरी इहो मुंहिंजे लाइ सामान्य आहे। अचे पिणस जी सॼी उमिरि मुंहिंजे टुकरनि ते गुज़री, हाणे हे वरी हलियो आहे FIR कटाइण। सूबेदार अंदरि कोन कयोसि? सरकार जमादार ॿुधायो पियो त वॾे सूबेदार हिन खां का बि फ़रियाद कान वरिती, बल्कि बेइज़ती करे कढी छॾियईंसि। सुठो कयईंसि, पर मुंहिंजी दिलि तॾहिं ठरे आहे जॾहिं मोचड़नि सां मुंहुं सुॼाए छॾींदा। वरी बि ख़ैर सूबेदार चङो कमु कयो, चङो कमु कयो। जमादार ॿुधाए रहियो त निसार वॾे साहिब खे इहो चई रहियो त हू ASP जी ट्रेनिंग करे आयो आहे। ASP जी न सुनी IG जी ट्रेनिंग करे आयो हूंदो। ॻाल्हियूं थो करे, नौकरियूं पयूं आहिनि ज़मीन ते, बसि हिनखे मिली वई। सो बि पुलिस जी ऑफिसरी लॿाड़ हणंदो हूंदो। सरकार हुन तव्हांजे ख़िलाफ़ु ॾाढी बकवास कई आहे। छा कंदो कलो को बात पटियो छोरो? ॻाल्हि ॿुध, इहो न मिलई त अहिड़ी छंड पटेसि जो पिणस ई विसरी वञे। हुकुम आहे सरकार, तव्हांजो हुकुम आहे। हलियो आहे मूंसां सीनो सहण, पिणस जा विया हॾा बि ॻरी, हाणे वरी पुट पीउ खे उजारणु हलियो आहे। मौत ॾेई ईअं सुम्हारे न छॾियासीं पिणस सां गॾु क़बर में। सरकार हुकुम कयो त कंद लूणी अची तव्हांजे आॾो छलायां। न तकड़ न कजांइ, ॾिसूं त कुझु करे थो या न।
वो भी जगह मौत के दावत ॾिनई त इहो बि हुनजो शौक़ु पूरो कबो। हाथीअ जे पेर खां केवल किटकाड़ियूं छा कंदियूं? सर मूं एसोसिएट खे ॿुधायो त मां अकेडमीअ मां पुलिस सर्विस जी ट्रेनिंग करे आयो आहियां, त बि हुन FIR कटण खां इनकार करे छॾियो। आई सी, मां हिन एसोसिएट खे ॾिसां थो, पर तव्हां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, तव्हांजे वालिद साहब जो कातिल केरु आहे? सर रईस लखमीर ख़ान। लखमीर? सर तव्हां हुनखे सुञाणो था? मूंखे यादि थो अचे त अॻे बि 2 माण्हू हिन जी शिकायत खणी आया हुआ, जिन में हिकु हिन जो भाउ हुयो। हा सर, असां त नंढड़ा हुयासीं, पर वालिद साहब ॿुधाईंदो हुयो त उन ज़ालिम शख़्स जो हिकु रहमदिल भाउ हुयो जेको कंहिं हादसे में मरी वियो हुयो। एग्ज़ैक्टली, उहे बि साॻी ॻाल्हि करे रहिया हुआ, मगर हिन जो नंढो भाउ ज़िंदा आहे। हादसे में मारिजी वियल शख़्स जेल जो भॻल हिकु कैदी हुयो, जंहिं हिन जा कपिड़ा पाता हुया। बहरहाल सर, हीउ शख़्स पूरी दुनिया में ज़ालिमनि जी लिस्ट में टॉप ते आहे। जंहिं पंहिंजे सॻे भाउ खे न बख़्शियो, सो ॿियनि खे किथे थो छॾे? मिस्टर निसार, अहिड़ा माण्हू रत सड़िया हूंदा आहिनि। अहिड़नि माण्हुनि खे रत ऐं रिश्तनि जी अहमियत ऐं तक़दुस जी ख़बर न हूंदी आहे। लेकिन सर, उन खे इहा ॼाण ॾियणी पवंदी त रत सिर्फ़ु ॻाढ़े रंग जो पाणी अठ न आहे, पर उन जी हर फुड़ीअ में इंसाननि जी क़ीमत ऐं जियापो बि शामिल आहे। तव्हां FIR कटरायो, मुंहिंजो तव्हां सां हर मुमकिन तावन हूंदो। बेहतर सर, पर सर असांजी पोस्टिंग जे बारे में का इंफॉर्मेशन? जल्द उमेद आहे। थैंक यू सर। मिस्टर निसार, मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधाए छॾियां त तव्हांजे फादर जो मर्डर केस तव्हांजो ज़ाती मामिलो आहे। इन में तव्हांखे सबुर ऐं तहमल खां कमु वठिणो पवंदो। जेकॾहिं तव्हां कानून खे हथ में खणी को ग़लति कमु कयो त पोइ तव्हांखे पछताइणो पवंदो। जी सर। अस्सलाम वालेकुम। तोसां शायदि अॻु बि मुलाक़ात थी आहे। आई थिंक हॉस्पिटल में डॉक्टर आफ्ताब वटि, ईअं न? हेसि ताईं त तूं सही सुञातो आहे। पंहिंजे दिमाग़ ते ज़ोर ॾे, मूंखे चिताए ॾिस त मां केरु आहियां। छा मतिलबु? मूंखे गौर सां ॾिस त अज़ ख़ुदि तुंहिंजे सम्झ में अची वेंदो। त तूं महताब खान? न न, हू त मरी चुको आहे। तो ई लखमीर मूंखे माराइण जी पूरी कोशिश कई, पर मारण वारे खां जियारण वारो वेठो आहे। मूंखे अखियूं फाड़े ॾिस त मां चहिरो आहियां। महताब खान, मूं तोखे माराइण जी हरगिज़ कोशिश कोन कई। वो सॼो कमु लक्ष्मी कयो हो। चोर कॾहिं बि पंहिंजो पाण खे चोर कोन सॾींदो आहे। महताब खान, तूं यकीन कर, मूं तोसां का बि ज़्यादती कान कई आहे। जेकॾहिं तोखे तबाह कयो आहे त उहो तुंहिंजो सॻो भाउ लक्ष्मी आहे। जेकॾहिं ईअं हुयो त तूं मूंखां ख़ाली कागज़नि ते सयूं छो वरितियूं? सिर्फ़ु इन करे त जीअं उन्हनि ते पूरो तलाक़नामो तहरीर करे तूं मुंहिंजी ज़ात मूंखां जुदा करे सघीं। तूं मूंखे तबाह करण में लखमीर सां बराबरि जो शरीक आहे। तो लखमीर जे चवण ते ई मूंखां सयूं वरितियूं हुयूं। न न महताब खान, मूं पंहिंजे धंधे में कॾहिं बि कंहिंसां वेसा घाती कोन कई आहे। मूं तोखां उहे सयूं न इहे मक़सद लाइ हरगिज़ कोन वरितियूं आहिनि। त पोइ बाक़ी ॿियो कहिड़ो मतिलबु हुयो? ॿुधाए, तूं छा थो सम्झी त मां तुंहिंजा इहे कूड़ ॿुधी तो ते वेसा कंदुसि? इहा तुंहिंजी भुल आहे। महताब खान, तूं मूंखे माफ़ कर, मां कूड़ कोन थो चवां। तूं यकीन कर महताब खान। कूड़ खे सच साबित करण तो जहिड़नि वकीलनि जो पेशो हूंदो आहे। महताब खान, तोखे मूं ते एतबार करणो पवंदो। बाक़ी जेका मूंखां ख़ता थी आहे, मां उन लाइ तोखां माफ़ी थो वठां। बेइज़ती खां पोइ माफ़ी वठण शायदि तो जहिड़नि ज़ालिमनि जो ज़ुल्म हूंदो।
पर मां बेइज्जती जे बस इज्जत जो कायल आहियां। महता ॾिस मां तोखे हथ थो ॿुधां, चवीं त पहिरें बि पाए तोखे मूं ते एतबार करणो पवंदो। मूंखे माफ़ कर, मूंखां जेका बि ख़ता थी आहे मां उन ते नादिम आहियां। लखवीर जे ख़िलाफ़ त मां केस दाख़िल कराए आयो आहियां, पर मां तोखे कोन छॾींदुसि। तोखे मूं ते एतबार करणो पवंदो। बाक़ी जेका मूंखां ख़ता थी आहे मां उन लाइ तोखां माफ़ी थो वठां। बेइज्जती खां पोइ माफ़ी वठण शायदि तो जहिड़नि ज़ालिमनि जो उसूल न हूंदो, पर मां बेइज्जती जे बस इज़त जो कायल आहियां। महताब खान ॾिस मां तोखे हथ थो ॿुधां, चवीं त पहिरें बि पाए तोखे मूं ते एतबार करणो पवंदो। मूंखे माफ़ कर, मूंखां जेका बि ख़ता थी आहे मां उन ते नादिम आहियां। लखवीर जे ख़िलाफ़ त मां केस दाख़िल कराए आयो आहियां, पर मां तोखे कोन छॾींदुसि। मां तोखे तुंहिंजी केॾी सज़ा ज़रूर ॾींदुसि। ईअं न कर महताब खान, मां तोखे वरी बि हथ थो ॿुधां, मूंखे माफ़ कर। तूं मुंहिंजी ज़िंदगी जे ख़ूबसूरत ऐं हसीन ज़माने जो क़त्ल कयो आहे। मां तोखे ईअं माफ़ करे छॾियो। छा तूं मूंखे मुंहिंजी जवानी जा ख़ूबसूरत ऐं हसीन पल मोटाए ॾेई सघीं थो? मां तोखे माफ़ नथो करे सघां। महताब खान, मां तोखे उहा ख़ूबसूरतियूं मोटाए त नथो ॾेई सघां, पर मां तोसां वाइदो थो कयां त तोखे तुंहिंजनि बचनि सां ज़रूरु मिलाईंदुसि, जीअं तूं वरी ख़ुशियुनि भरी ज़िंदगी गुज़ारे सघे। तूं मूंखे दुनिया जी हर शइ वापसि वराए ॾेई सघीं थो, पर तूं मूंखे मुंहिंजी जवानी मोटाए नथो ॾेई सघीं। महताब खान, तूं ऐं मां हिकु अज़ीम रिश्ते में बचिजी विया आहियूं। मुंहिंजी सितारा तुंहिंजे पुट आफ्ताब जी मंगेंदी आहे। बकवास थो करीं तूं। मुंहिंजी नुंहुं नथी थी सघे। महताब खान, तूं मूं ते एतबार कर, मां तुंहिंजो दुश्मन न आहियां।
मां तुंहिंजो सजण आहियां नताब खान तोखे मुते एतवार करणो पवंदो मां तोखे लक्ष्मी खां घणे घणे हिसाब वठाए ॾींदुसि ॿियो न त पंहिंजे बच्चनि जी ख़ुशियुनि जे ख़ातिर चयो मैं त बकवास न कर ॿुधी छॾ त तुंहिंजी धीउ मुंहिंजी न हरकिस कोन थी ॾे मां मरी पवंदुसि पर ईअं थियण कोन ॾींदुसि मेहताब खान मुते रहम था मुझे धीउ जी ज़िंदगी जो सवाल आहे मेहताब खान ॾिस मां तो हथ थो ॿुधां मेहताब खान I will see you. आखिर तू गाल कंहिंजी पियो करे इहो भाणे ॿियो वरी केस हलियो आहे मूंखां बदिलो वठणु बुधवर पर अदा निसार आखिर तोखां बदिलो छाजो थो वठण चाहिए हुन ख़ान साहब जो ख़्यालु आहे त पिणे खे मूं मरायो आहे इन्हे में को शक आहे छा तूं असांखे हिन कैद में बंदि करे इहो सोचींदो हूंदे असांखे ॿाहिरि जी त ख़बर ई न पवंदी बकवास न कर त ज़बान न कढी छॾियईं सच खे कूड़ जो लिबास पाराइण सां सच लिखी कोन वेंदो आहे ऐं इहो मां चङी तरह ॼाणां थी त तोई बाबे खे हा मूं मरायो त मां छा कंदो मां बि जेके ॾम भरे ॾियारामांसि न त मुंहिंजो नालो लक्ष्मी खान आहे लक्ष्मी खान हिम्मत अथई त मुंहं ते अकी काइरनि वारी कार मां कुझु कोन वणंदो मारी ज़बान खे लगाम ॾे ज़बान खे लगाम ॾे त मरणास न ॾेई छॾियईं ऐं तो ॻाल्हाइण सिखी पई आई तूं छा थो सम्झी त कंहिंजी नेड़ी ते लत अचे ऐं हू रड़ बि न करे अदा निसार जेकॾहिं को कदम खयो आहे हक़ ते खयो आहे हक़ या ना हक़ त मां ॿुधाईंदोमांसि ॿुधा कुझु छा जले हिकु गोॾीअ जो खाज बि न आहे तुंहिंजे हथ में ॿियो आहे बि छा मुर्दनि खां त हर को खटींदो आहे पर मुड़ुस माण्हू आहे त जेरनि सां मुक़ाबिलो करे ॾिस त कल्ह पवई मुक़ाबले में को मुंहं खे खानदानी शींहं हुजे त मज़ो बि पचे पर कहिड़ा बेकार ऐं जीता वणा इन्हनि ते त मां हिकु 8 रुपए गोली ख़र्च कंदो आहियां आख़िर तूं बाबे खे छो माराए हुनजो दोस्त सिर्फ़ु इहो हुयो हुन तोखे इज़त ॾिनी मान ॾिनो तूं केरु थींदी आहीं मूंखां अॼु पुछा करण वारी हा घोड़े खे मिल्क ते वध मौत ॾियणो थो ॾिनुमि किनो मोह चङो आहे पर मूं तोखे अॻु बि चयो त बाबे मरहूम सां ज़िंदगी में कहिड़ा बि कलूर थिया पर हाणे हुनखे घटि वधि न ॻाल्हाईंदो कर बेइज़ते खे बेइज़तो न चवंदो त छा मुतबर चवंदोमांसि हो त भई हिकु न ढेर बेइज़तो कंहिं जाइ जो ही त वक़्तु ई ॿुधाईंदो त केरु बेइज़तो आहे तूं ॻाल्हाइण खां वणंदी आहे कोन्हे न अलाए कीअं मां तोखे बर्दाश्त थो कयां मारी ऐं हा वरी मां खे चई छॾ त पंहिंजे सिकील ते खे सम्झाए छॾे त वधीक मूंसां उचाइण जी कोशिशि न करे त कोड़े खां वधीक प्रोशर कंदोमांसि मां अम्मा खे कुझु कोन चवंदमि इहो हुननि जो हक़ आहे ऐं भली हक़ लाइ वठनि इहो कोन वणंदी न हा कोन मुड़ंदुसि छा कंदे ज्यादा खां ज्यादा तूं मुंहिंजो कोन करे विझंदे पर मां अम्मा जे निसार खे हिन कम खां कोन छॾींदसि तूं नवाब आई जंहिंखे वणी पंहिंजो कोन कंदो वती ऐं तोखे को थप बि न हणे अहिड़ी थप्पड़ दबाए चओ चओ दर हाणे त तोखे बि ख़बर ॾेई छॾिया हल बजड़ा क्या है क्या छो परेशान है खैर था है ना हाँ पापा खैर आई पुत्र मां कुछ ॾींहंनि खां ॾिसां पियो त तूं कंहिं मसइले में उलझियल आहीं न खाए थी न पीए थी आख़िर छा ॻाल्हि आहे न न पापा अहिड़ी त का बि ॻाल्हि कान्हे पुत्र वॾनि सां कूड़ न हणिबो आहे मूंखे ॿुधाए छा ॻाल्हि आहे पापा पापा मां हिकु परेशानी में फाथल आहियां हाँ हाँ पुत्र मूंखे ॿुधाए छा ॻाल्हि आहे पापा आप ही अलाए छो मूंखां परे परे रहण लॻो आहे उन ॾींहुं वियसि त हू मानी छॾे हले वियो मूंखे ईअं थो लॻे त हू ख़ुदा न ख़्वास्ता मूंखां हाँ पुत्र मां सम्झां थो त आफ्ताब ईअं छो थो करे आप
आफी ये छो तो करे पापा? पुट आफ्ताब शायद मुंहिंजो या दीन जी मां सब ॻाल्हियूं ॿुधी वरितियूं आहिनि। केड़ी गालियों? तवा बुधायो छो था? पुट तोखे ख़बर है त आफ्ताब केर आहे? पापा प्लीज बुधायो ना, हाणे मूंखे ख़बर कोन तो थे। पुट आफ्ताब लक्ष्मी खान जो भाटियो आहे। छा? तवा यो छा था चो? हाँ पुट, आफ्ताब मेहताब खान जो पुट आहे। मेहताब खान कुछ साल अॻु मूं वटि लक्ष्मी खान खां मिल्कियत मां हिसो वठण लाइ केस दायर करण लाइ आयो ऐं मूं खां से कुछ ख़ाली कागज़नि ते सही वरितियूं जीअं हिन जी एब्सेंस में उहे कमु अची सघनि। जॾहिं मूं वटि लक्ष्मी आयो त मूं हुनखे सॼी हक़ीक़त ॿुधाई ऐं उहे ख़ाली कागज़ बि ॾेखारिया। हुन नज़र बचाए उन्हनि कागज़नि मां हिकु कागज़ लिकाए वरितो ऐं पोइ मेहताब खान जी घरवारी खे पूरी तलाक लिखी हुनखे घर मां कढी छॾियो। इहा ख़बर मूंखे तॾहिं पई जॾहिं मेहताब खान मूंसां विढ़ण आयो। ओह माय गॉड, एडो वॾो धोखो? बस पुट, इंसान ख़ता जो घर आहे। मूंखां बि इहा ख़ता थी वई। इन जो मतलब तो पापा आफी जी फादर जो मौत जो कारण भी इहो ई वाक़ियो आहे। पर पुट तोखे इहो ॿुधी हैरत थींदी त जंहिं शख़्स खे असां मोल सम्झंदा रहियासीं उहो ज़िंदा आहे। छा? तव्हां मूंखे चरियो कंदव छा? पुट इहा हक़ीक़त आहे। मेहताब खान कुझु ॾींहं अॻु हिते बि आयो। त इहा ॻाल्हि आहे जंहिं करे आफ्ताब मूंखां पासीरो थो थींदो वञे। पुट मां आफ्ताब खे सभु कुझु ॿुधाए छॾींदुसि त मां हुनजे पीउ माउ जो क़सूरवार न आहियां। हुनजो असुल दुश्मन लक्ष्मी खान आहे। त पोइ पापा मुंहिंजो छा थींदो? पुट तूं आफ्ताब वारनि ॾींहुं ईंदी वेंदी रहो जेसि ताईं मां हिन मसइले खे टेकिल करे वठां। सरकार सलाम अलैकुम। वे वरी छा पियो ॻोल्ही? सरकार हिकिड़ो नोटिस आयो आहे अदालत जे तरफ़ां, उहो पियो ॻोल्हियां पर लॻे थो घर विसारे आयो। अदालत तरफ़ां नोटिस? दिमाग़ त ठीकु अथई? सरकार कूड़ कोन थो वञा। पक इहो छोरे निसार जो कमु हूंदो ॿियो वरी छा? न सरकार, नोटिस मेहताब खान जे तरफ़ां हो। चयो त कोन थियो आहे मुंहिंजी। हा मूंखे लॻे थो त उन सां गॾोगॾु तुंहिंजो अकुल बि मोकिलाए वियो आहे। अड़े बेवकूफ़, मेहताब खान खे गुज़ारे अरसो थी वियो आहे ऐं अदालत जो नोटिस वरी हाणे आयो आहे। सरकार तपाली त मूंखे पढ़ी ॿुधायो त मेहताब खान जे तरफ़ां नोटिस आहे। ईअं कीअं हूंदो? भुलियो हूंदो। न सरकार कीअं भुलिजंदुसि? चओ ॾिस त थी सघे वरी ॾिस। हाँ सरकार, लगे तो उम्र सां गॾु हाफ़्ज़ो कमज़ोर थी वियो। सरकार हे तव्हां पाण पढ़ी। अंधेर नगरी आहे ॿियो वरी छा? मेहताब खान जो हॾा बि ॻरी विया आहिनि। टपाल खाते वरी हाणे असांजे नोटिस ॾियारे मोकिलियो आहे। टपाल खाते जो ॻाल्हि पूरो सारो आहे। सरकार ईअं थी सघे थो मतां मेहताब खान जहिड़े केस करे वियो हुजे। मूंखे त कोई चकर थो लॻे। भला मोहन बि कॾहिं केस कया आहिनि छा? सरकार नोटिस बि हाई कोर्ट जे तरफ़ां आयल आहे। मूंखे बड़े ॻाल्हि ॻोरी थी लॻे सरकार। अड़े तूं त को सफ़ा बेवकूफ़ आहीं। मेहताब खान जो हिन दुनिया में जॾहिं वजूद ई कोन्हे त पोइ हिन नोटिस जो मुल्क कहिड़ो? पोइ बि सरकार पक करण लाइ मुंहिंजे ख़्याल आहे तव्हां वकील सां फ़ोन करे सलाह मशवरो करे वठो। हेलो। हाँ मां रस लक्ष्मी खान पियो ॻाल्हायां। परवेज़? हाँ कहिड़ा हाल आहिनि? मां ठीकु आहियां। तूं त ख़ुशि आहीं न? रब पाक जो शुक्र आहे। अॼु कीअं यादि कयो अथई? भला चओ, मां खैरत लाइ तुंहिंजे फ़ोन कोन कंदो आहियां छा? हूअं त को कमु हूंदो अथई त पोइ फ़ोन कंदो आहीं। यार हाणे बि ईअं ई सम्झ हिकिड़ो मसालो पेश आयो आहे। हा हा हुकुम कर।
छा ॻाल्हि आहे? यार परवेज़ तोखे त इहा ख़बर आहे त महताब ख़ान खे गुज़ारे 20-25 साल थी विया आहिनि। अॼु हिकिड़ो हाई कोर्ट खां मूंखे नोटिस मौसूल थियो आहे जंहिंमें ॼाणण लाइ त महताब ख़ान मूं ते केस दायर कयो आहे। यार हाणे इहा बि काकुल जी ॻाल्हि आहे, हिकिड़े माण्हू जा हॾा बि ॻरी विया आहिनि। न न लक्ष्मीर, तूं ग़लति सोचे रहियो आहीं। छा मतिलबु? तोखे इहो ॿुधी ताजुब वठंदो त महताब ख़ान ज़िंदा आहे। ॻाल्हि त कान थींदी थी परवेज़, या मथो ख़राबु थियो अथई? न मुंहिंजी कल्ह थिड़ी आहे ऐं न मुंहिंजो मथो ख़राबु थियो आहे। हू मूंसां ख़ुदि मिली वियो आहे। यानी तोसां ख़ुदि? हा, हू ज़िंदा आहे। यार मूंखे त एतबार कोन थो अचे, मतां कुझु आहीं घुरिजे यार। न न लक्ष्मी ख़ान, हू महताब ख़ान आहे, कंफर्म। चङो त पोइ मां पाण अचां थो, अचे तोसां मशवरो कयां थो। हा हा, भले अचो। चङो, ख़ुदा हाफ़िज़। ख़ुदा हाफ़िज़। अरे सितारा पुट, छा हाल आहे? ठीकु आहे पापा। पापा मां आंटी ऐं ज़ारा वारनि ॾे वञणु थी चाहियां। हा पुट, भले वञ। मां त चाहियां थो त तूं घुम फिर, ईअं तुंहिंजी दिलि बि रिधी रहंदी। त पोइ पापा मां तयारु थियां? हा पुट, भले तयारु थी। ओके ओके। लाल बाबा साईं केॾा वञो पिया छा? हा, कराची वञी रहियो आहियां। पोइ हिते होशियारी न रहिजांइ ऐं हाणे हिन किताबनि खे छॾे कुझु ॿाहिरनि कमनि में दिलचस्पी वठंदो कर। किताबनि जो कीड़ो थियण बि सही कोन्हे को, सम्झी? जी बाबा साईं। अॻे ई ॾिसें पियो त दुश्मन वञनि था वधंदा, अॻे पोइ तोखे हिननि सां मुंहुं ॾियणो आहे। हाणे बि हिकिड़े कूड़े दावेदार जो मुंहुं कारो करणु पियो वञा। दावेदार? छा मतिलबु बाबा साईं? बसि क़यामत जूं निशानियूं आहिनि। महताब ख़ान खे मुंहिं 20-25 साल थी विया आहिनि। हाई कोर्ट वारे हाणे उन दावा जो मूं ॾे नोटिस ॾियारे मोकिलियो आहे। पर कहिड़ी दवा बाबा? ख़ैर छॾ तूं हिननि ॻाल्हियुनि खे। मूंखे त पक आहे त इहो माण्हू को फिरेबी आहे जंहिंजी शक्ल महताब ख़ान सां मिली रही आहे। ऐं तूं ॻाल्हि ॿुध, जे बि तयारी शुरू करे ॾे, जीअं मां मोटी अचां त हुनजे हक़ बश कराइण वारी रस्म अदा करे छॾियूं। भई छोकिरियुनि खे एतिरो वक़्तु न छॾणु खपे। ॿुधे थी ॻाल्हि? सबुरा पेटी खणी ॿाहिरि पहुचा। छोकिरी न खाए थी न पिए थी, ही ज़ालिम पंहिंजी होद ॻाल्हाइण जो नालो ई नथो वठे। मूंखे ख़ौफ़ आहे त छोरी मरी न पवे। पर आख़िर छो नथी खाए पीए मां? पुट हेॾा ज़ुल्म ॾिसी थो, पोइ बि इहो सवाल थो पुछी। भला चरी आहे छा? मां अञा मोह त कोन आहियां। मुंहिंजे हूंदे ज़ेब ते को बि ज़ुल्म कोन थींदो। पुट अलाह साईं तोखे असांजी बि हयाती ॾे। पिणे प्यार जो दुश्मन थियो बीठो आहे। अमां बाबा हुनजो खणी केतिरो बि दुश्मन थी पवे, पर मुंहिंजो बि ज़ेब सां को रिश्तो आहे। उहा मुंहिंजी बि भेण आहे, हुनजो मूं ते हक़ आहे बाक़ाइदे। बस पुट तूं ई का ॻाल्हि कर, बाक़ी असां त खणी निंदड़ कयूं हुयूंसीं। न लाल, अलाह कयो आहे त असांजो वाहरो अची वियो आहे। हाणे असां निधणकियूं कोन्हियूं। जीअं बचे शाल बचड़ो असांखे ईअं निधणको कोन छॾींदो। पुट असां तुंहिंजे ई आसरे पइजी वियूंसीं। न अमां न, आसरो अलाह जो आहे, बाक़ी तव्हां दिलि न लायो। पुट असां सॼी उमिरि दुख ॾिठा आहिनि। तूं नंढो थी वॾो थियो आहीं, सभु कुझु पंहिंजी अखियुनि सां पियो ॾिठो आहे। पर तुंहिंजे विलायत वञण खां पोइ त वेतर वॾा हाञा थिया आहिनि असां सां हिन 4 दीवारीअ में। न अमां न, हिन 4 दीवारी में हाणे कंहिंसां बि को बि ज़ुल्म कोन थींदो। इहो मुंहिंजो तव्हां सां मुड़साणो वाइदो आहे। बाक़ी मूंखे दुख आहे त सिर्फ़ु हिन ॻाल्हि जो त मां मेरू कोन बचाए सघियुसि। मां लंडन छो वियो तव्हां? मूंखे लंडन न वञणु खपंदो हो।
हुअणु खपंदो मूंखे। न रो पुट, न रो। हुनजो नसीब ही अहिड़ो हुयो। पुट हयाती में बस एतिरी हुयसि। न मां न, शाबस आहे तव्हांखे, तव्हां एतिरा ज़ुल्म सठा आहिनि, पर मां नथो विसारे सघां मेहरूअ खे। जॾहिं खां मूंखे सांबर आहे त मुंहिंजो जेकॾहिं कोई दोस्त ऐं साथी हुयो त उहो इहा मुंहिंजी नंढड़ी भेण मेहरू ई हुई। मुंहिंजी दोस्त, मुंहिंजी साथी, जंहिंसां मां रांदियूं खेॾंदो हुयुसि, जेका मूंसां थोरी थोरी ॻाल्हि ते विढ़ंदी हुई ऐं रुसी वेंदी हुई ऐं मां हुनखे परचाईंदो हुयुसि। पर हाणे तूं अहिड़ो रुसी वई आहे जो मूंखे परचाए नथो सघां। मूंखां मेरो ॾुख कॾहिं बि कोन विसरंदो मां। पर हाणे मां पंहिंजी नंढड़ी भेण ज़ेब खे ईअं रुसण कोन ॾींदुसि। न पुट, अलाह तोखे वॾी ॼमार ॾींदो। सदके वञाए पुट, असांखे तो मां इहा ई उम्मीद हुई। ब्रादर मोहतरम, तव्हांखे मुंहिंजी भाभी मोहतरमा सां अहिड़ो सुलूक जारी न रखणु घुरिजे। चङो, हाणे लेक्चर बंदि कर। ब्रादर मोहतरम, आख़िर हुन तव्हांजो कहिड़ो ॾोह कयो आहे? हू त तव्हांखे दिली तौर सां चाहे थी ऐं मां बदौलत खे हींअर मां बदौलत तव्हांखे यादि ते कयो। तव्हां यादि कयो ऐं मां न अचां, ॾिसो मां अची वियसि। इन लाइ त मां बदौलत तव्हांजी तमामु घणी शुक्रगुज़ार आहे। पर आपी, तूं ईअं छो वेठो आहीं? शायदि ब्रादर मोहतरम जे पेट में गुड़गुड़ पई थिए। इलाही दफ़ा रोकियो अथईमांसि त उल फुल न खाईंदो कर, पर साईं बुख बुछड़ी भला। मशहूर चवणी आहे, बुख बुछड़ो टोल दाना दीवाना करे। पर बुख ब्रादर मोहतरम के किथे ॾींहं में अंडे। चङो, छॾ हिन ॻाल्हि खे ज़ारा। अॼु मूं वटि तव्हां लाइ हिकु ज़बरदस्त सरप्राइज़ कम ख़ुशख़बरी आहे। अहिड़ी सरप्राइज़ जो ॿुधी हैरत में अची वेंदो। सच? त पोइ जल्दी ॿुधाए। जी न, इन ख़ुशख़बरीअ ते पहिरियों हक़ आंटी जो आहे, छो त उन ख़ुशख़बरीअ जो सिधो सओ तालुक़ आंटी जी ज़िंदगीअ सां आहे। त पोइ तव्हां वियो, मां बदौलत इजाज़ती मोहतरमा खे वठी अची। आख़िर मूंखां कहिड़ी ख़ता थी आहे जंहिं करे तूं मूंसां अहिड़ो सलूक थो रखी? इहो वञी पंहिंजे पीउ खां पुछ। मूंखे पापा खां पुछण जी का बि ज़रूरत कान्हे, मूंखे सभु ख़बर आहे। त पोइ मूंखां पुछण जो ज़रूर? प्लीज़ आफ़ी, मूंखे अहिड़ा सूर ॾे जेके मां सही बीह सघां। ईअं त मां मरी वेंदसि। मां मजबूर आहियां। त पोइ ईअं छो नथो चवीं तोखे मूंसां मोहबत न आहे? न सितारा, ईअं न आहे। त पोइ प्यार में इहे लिखा छाजा पोइ करी? प्यार सां त लेखन जी कॾहिं बि लॻी कान्हे। आफ़ी, अॼु की ख़ुशख़बरी ॿुधी तूं सभु रंजिशूं भुलाए वेंदे। कहिड़ी ख़ुशख़बरी? आंटी अचे त ॿुधायां थी। बा अदब, बा मुलाहिज़ा, होशियार, ज़ारा बानो जी मदर मोहतरमा हाज़िर थी रहियूं आहिनि। वालेकुम अस्सलाम। तो खुश हैं? हाँ जी। पुट, अहिड़ी कहिड़ी ख़ुशख़बरी आहे जंहिंजो ताल्लुक़ डायरेक्ट मूंसां आहे? आंटी, अॼु की ख़ुशख़बरी ॿुधी तव्हां हिकु भेरो वरी जवान थी वेंदव। इहो त नामुमकिन आहे पुट, उहे ॾींहं उहे शींहं। आंटी, अंकल मेहताब जो छा किसो आहे? फटनि ते लूणु ॿुरकण मां कुझु की न वरंदो पुट। हुन मरियात खे त फ़ौत थिए काफ़ी अरसो थी चुको आहे। पर आंटी,